हेलो। प्रेम से बोल सरस्वती महारानी की जय हो। या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु किमा कलारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। चला संगवारी, आज अब्बड़ दिन के बाद ये पावन से गांव जामगांव में आए के मौका मिले संगवारी हो। अरे ये गांव ला देख के अइसे लगथे गिरौदपुरी धाम असन लगथे संगवारी हो। आज ये जगह जगह म, आज लगातार जगह जगह म कार्यक्रम देवत देवत आज तुंहर मन के गांव म आए के मौका मिले हे। हर गांव म जाथन, किसम किसम के बात ल बताथन, संग म मोर छोटे भाई घलोक आहे, वहू किसम किसम रंग रंग के बात ल बताथे। आवाज लगाथों, कहाँ ये रे बेईमान? ये हेमंत, ये हेमंत, हेमंत रे। वाह, देखे बेईमान ला, हमन रोज जागरण चलत हे कहिके गाड़ी में सुतत आथन, अउ ये बेईमान ह यहाँ ले मंच में आके सुतत हे, मार गाली खवा दिही तइसे लगथे। तीर म जाथों कहिथों, हेमंत, ये हेमंत, देखे दाई, इही ला तो कहिथे वो कि लात के भूत ह बात ले नइ माने। अइसे म नइ सुतस रे हेमंत। हेमंत, ये भाई हेमंत, ये हेमंत रे। कइसे भांचा? जसने पाए तसने मारहूं। तेकरे बर बुलाए हो तुम्हर गांव में। कोन मारिस मोला? पाँव परत हंव दाई। पाँव परत हंव दाई। तोला दाई अउ भाई म अंतर नइ दिखे रे बेईमान। पाँव परत हंव दाई कहत हे। भारी तो राखी दिखे म पागल हो गेस का रे? तैं तो जानत हस भइया मोला। काला भइया? कि मोर बचपन से ही दाई ददा गुजर गे तेला। गुजर गे मोर भाई। बचपन ले तोर दाई ददा नइ हे। संग म खेले कूदे हन, संग म बाढ़े हन भाई हेमंत। हाँ, अउ सुनत हस भइया? बता न हेमंत। हमर तिहाँ एक ठन डोकरी दाई हवे। हाँ, वो झगरहिन डोकरी दाई कहिथस जी। हाँ। वही हा। हाँ। तोर जइसे कहानी सुनाय जी। मोर जइसे कहानी सुनाय? हाँ। रंग रंग के कहानी सुना दिस होही हेमंत। त कहानी सुने के मारे आदत हो गे। हाँ। त तेकरे बा हमर तिहाँ दाई सुनाय त ओकर म लट लट ऊंघांव जी। ऊंघावत जी? हाँ। तहन कइसे होय हेमंत? लट लट ऊंघांव त हमर तिहाँ डोकरी दाई कइसे करे जानथस? कइसे करे हेमंत? ये रोगहा। त तैं मोला रोगहा कहिबे रे? नहीं, बतात रहे। अच्छा, नमूना बतात रहे। हाँ। तहन का होय हेमंत? का हे तहान हमर तिहाँ डोकरी दाई। हाँ। का बोलथे? मारे हे नहीं? हाँ, हाँ, मारे तहान। रोंव जी। हाँ, कइसे रोस हेमंत? अब रोएच के ला घला बता। त कइसे रोथे कि पूछों हेमंत? नानचुन लइका रथे ते मन कइसे रोथे नइ जानस? नइ जानों रे, तैं बता तो कइसे रोथे। कइसे रोथे बताओ? बता ना। आई, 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 आई। देखे बेईमान, किसम किसम के रोथस ये हेमंत। ओए। त अभी कइसे रोथस भाई? अभी? हाँ। अभी, ओए। ओए कइसे? वाह रे बेईमान, किसम किसम के रोए लाथे। तहन ओकर बाद का होय हेमंत? ओकर बाद हाँ। हमर तिहाँ दाई हा। हाँ, डोकरी दाई हा। डोकरी दाई। हाँ। रोंव नहीं। हाँ। तहन उघाड़ के पिया दे। उघाड़ के पिया दे। ये बेईमान, अंते तंते मत गोठिया। जामगांव के मन मिल के तोला मारे डरही, बता दों। काला उघाड़ के पिया रे? बने फरिया के समझा। फरिया के बता मोर भाई। हमर तिहाँ हाँ। डोकरी दाई ह। हाँ, हाँ। उघाड़ के पिया बतात हंव। त काला उघारे? बने फरिया के बता। तैं तो जानत हस भइया, हमर बस्तर में। हमर बस्तर में हेमंत। घरो घर मउहा वाले मिलथे। मउहा वाले मिलथे, ये डहन तो सोले अउ सेरे वाले मिलथे कहिथे। हाँ। हाँ। त हमरो घर बनथे जी, हमर तिहाँ डोकरी दाई बनाथे। बनाथे, बनाथे दाई ह। त मैं रोंव। तैं रोवस? हाँ। हाँ। त हाँ। हमर तिहाँ डोकरी दाई। हाँ। अइसे। ये का हवे हेमंत? ये दरवाजा के आवाज हे। दरवाजा के आवाज हे त कइसे खुलथे रे? अइसे। ए, मतलब इला उघारे कहत हे रे? हाँ, यहीच ला उघारे। अइसे बता ना मोर भाई। हाँ। ओकर बाद हेमंत? त उघारे तहान। हाँ। मउहा के एक पाव वाले। हाँ। फुल कर दे मोला। फुल कर दे तोला। देखा तो दाई हो, अरे काकर घर के दाई दीदी भैया मन ह अपन नानचुक लइका ला मउहा के दारू पियात होही, ये बेईमान ला मउहा के दारू पियाथे। उसन बात नो हे हेमंत। हाँ। सुनत हस हेमंत? हाँ। अरे इहाँ जतका बेर के आन हाँसी ठिठोली करत हन मोर भाई। हाँ। इहाँ के दीदी भैया मन जतका बर झन बइठे, तोर मुँह ला ताकत बइठे हे हेमंत। ताकत बइठे। ताकत बइठे मोर भाई। वो काला बताओं भैया। का होगे हेमंत? बिना नमक वाले दाल ला उलगही का कहे? उलगही का कहे? वइसन बात नहीं हेमंत। अरे इहाँ के जतका झन दाई दीदी भाई बहिनी मन तोर सन मया करे बर बइठे मोर भाई। मया करे बर? मया करे बर बइठे। ये दे कुर्सी में मनीष भैया बइठे त हुआ। वहू मया करे बर बइठे हे भाई। अउ ये दे जेकर दांत नहीं हे, भबड़ा चश्मा पहने त हुआ। वहू बबा मया करे बर बइठे हे। अउ वो दे बीच में हे डोकरी दाई जेकर दांत नहीं हे, वहू। वहू मया करे बर बइठे हे हेमंत। लेकिन सुन ना भैया संदीप। बता ना हेमंत। वो अतना झन हे। हाँ। सिंगल सिंगल करके भेजबे, डबल से मोर से नी जमही। डबल से नी जमय। देखत हस बेईमान, वइसन बात नो हे हेमंत। ये मन एकर सेती मया करे बर बइठे हे कि संदीप आही, हेमंत आही, बने बने बात ला बताही करके मया करे बर बइठे हे हेमंत। अइसे ये तो गंगा हे मोर भाई, गंगा हे जी। गंगा हे? गंगा हे हेमंत। सुन ना संदीप भैया। हाँ भाई। ए ले कन धर ले भैया। हाँ, ये ला धरे हों तहन, हाँ। एक आध सप्ताह होगे नी नहाए हँव, ठंडा के वजह से। त ये हे रे बेईमान, ये वो वाले गंगा नो हे मोर भाई। हाँ? ये समाज रूपी गंगा हे हेमंत, जहाँ बड़े बड़े पापी चोला धर्मी मन तर जाथे हेमंत। ये वो गंगा हे मोर भाई। त सुन ना भैया। हाँ। ये भी गंगा हे। हाँ। तो सुबह कन बाल्टी धर के सेप्टिक में जाथन, ते कौन सा गंगा हे? वो कौन से गंगा हे? अरे बेईमान, अंते तंते गोठिया बर एक नंबर माहिर हस रे हेमंत। सुनत हस हेमंत? हाँ। अरे जतका बेर के आ हों मोर भाई, ये गांव ला देख के अइसे लगथे हेमंत। अरे ये गिरौदपुरी धाम अउ गोकुल मथुरा काशी असन लगथे हेमंत। हाँ। सुनत हस हेमंत? हाँ। अरे मैं कहिथों भाई, सबले पहिली ये गांव के महिमा के बखान ला कर लेतेन हेमंत। हाँ। काबर? गांव ला देख के बड़ सुग्घर लगथे, एकरे सेती कहिथों हेमंत। ए गांव के भजन ला कर लेतेन। बखान ला कर लेतेन मोर भाई। त सुनत हस हेमंत? हाँ। मैं कहाथों मैं बखान करहूँ त करहूँ रे, लेकिन सबले पहिली तो एक से एक सुनाथे कहिथे, तिही सबले पहिली सुना देतेस कहिथों हेमंत। मैं सुनाओं? ते सुना दे मोर भाई। भगवान के भजन करने से पहले दोनों हाथ ला जोड़ दे। अच्छा, जोड़ डरेंव हेमंत। अउ दोनों आँखी ला मूंद ले भैया। मूंद डरेंव मोर भाई। अउ कइसे भोंगरा हो गया? अरे ये ले रे हेमंत। अउ दोनों आँखी मूंद डरे। मूंद डरेंव हेमंत। अब एक ठन टांग ला उठा ले। उठा डरेंव मोर भाई। उठा डरे। उठा डरेंव हेमंत। वहू ला उठा ले। अब वहू ला उठा। टूरा बेईमान हो गे हस का रे? अरे दोनों गोड़ ला उठाहूँ त कइसे खड़ा होहूँ रे? नी जानस? नी जानस, ते जानथस? नमूना करके दिखा। नमूना देखा मोर भाई। दिखा। ले देखा। भजन करने से पहले दोनों हाथ ला जोड़। जोड़ डरेस हेमंत। जोड़े, जोड़े भाई। अउ दोनों आँखी ला मूंद डरे। मूंद डरेस हेमंत। अब एक ठन टांग ला उठा ले। उठा डरेस। अब वहू ला उठा ले। अब वहू उठा डरे। इसने कोन खड़े होके भजन करत होही रे हेमंत? किसम किसम के आथे, ले सुना, सुना ले, चल आगे बढ़ मोर भाई। सुना। सुना, सुना। ले सुन ले भैया। हाँ, ले सुना हेमंत। चॉकलेट धरे हस? क्रिस का गाना सुनेगा? आई? आई? भगवान के भजन हे, दिल ना दिया नहीं। कतना समझदार हे हेमंत, ले सुना मोर भाई। वाह हेमंत। ला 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 ला। वाह हेमंत, वाह मोर भाई, वाह, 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 वाह। क्या बात है हेमंत, वाह, गजब मोर भाई, वाह, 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 वाह। ला ला लो लो लो। पोलो लो लो लो। अउ मोर बा अंडा ला। अंडा ला। वाह रे बेईमान, तोला पता हे रे? अरे जामगांव में जयंती मनात हे। अरे बाबा जी कहिथे कि नशा मुक्ति बंद कराना हे, सत के रद्दा म रेंगना हे। अब मोर बर अंडा ला कहिथस। नहीं भैया। हाँ। मैं सुअर ला धरत रहेंव। त सुअर ला धरा, सुअर कहिथे रे मोर बेईमान, सुअर ला धरत हे। सुना तो सेमन, ओए। हंसी ठिठोली अब्बड़ करत हन मोर भाई। हाँ। मैं कहात हंव ये गांव के महिमा के बखान ला कर लेतेन हेमन। हाँ। त सुनत हस हेमन? हाँ। गोकुल मथुरा कसे लागे तुंहर गाँव भैया मोर। सुनत हस हेमन? ओए। गोकुल मथुरा कसे लागे तुंहर गाँव दीदी मोर। जामगाँव हवे गाँव का भैया मोर, जामगाँव तुंहर गाँव। गोकुल मथुरा कस लागे तुंहर गाँव गा भैया मोर। गोकुल मथुरा कस लागे तुंहर गाँव गा दीदी मोर। जामगाँव तुंहर गाँव गा भैया मोर, जामगाँव तुंहर गाँव। गाँव गली घर कुरिया लागे वृंदावनी, गाँव गली घर कुरिया लागे वृंदावनी। ये गाँव गली घर कुरिया लागे वृंदावनी। गाँव गली घर कुरिया लागे वृंदावन। ताल तलैया अमरैया म झूले। अमरैया, अमरैया म झूले। ये हेमन, ओए। सुनत हस मोर भाई? हाँ। अरे जतका बेर के आए हों हेमन, इहाँ के दीदी भैया मन ला देखथों, कतका सुघर गोपी ग्वाला असन लगथे हेमन। हाँ। एकरे सेती तो कहिथों रे। हाँ। संगी साथी लागे गोपी अउ ग्वाल गा भैया मोर। सुनत हस हेमन? हाँ, बोल भैया। संगी साथी लागे गोपी अउ ग्वाल गा भैया मोर, जामगाँव तुंहर गाँव गा भैया मोर, जामगाँव तुंहर गाँव। गोकुल मथुरा कस लागे तुंहर गाँव गा भैया मोर। गोकुल मथुरा कस लागे तुंहर गाँव गा भैया मोर। जामगाँव तुंहर गाँव गा भैया मोर, जामगाँव तुंहर गाँव। नंद यशोदा ला देखे के भैया। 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 अंगना खेलैया मन मोहना कन्हैया। अंगना खेलैया मन मोहना खेलैया। ये हेमन। ओए। सुनत हस मोर भाई? हाँ। अरे जतका बेर के आए हों, इहाँ के दू तीन चार घर बइठे बर गे रहेंव हेमन। हाँ। त मैं का देखेंव जानथस मोर भाई? का देखेस भैया? घरो घर तुलसी चौरा, दौना के पान गा भैया मोर। सुनत हस हेमन? हाँ। अरे घरो घर तुलसी चौरा, दौना के पान गा भैया मोर। जामगाँव तुंहर गाँव गा भैया मोर, जामगाँव तुंहर गाँव। गोकुल मथुरा कस लागे तुंहर गाँव गा भैया मोर, गोकुल मथुरा कस लागे तुंहर गाँव दीदी मोर। जामगाँव तुंहर गाँव गा भैया मोर, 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 जामगाँव तुंहर गाँव। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।